मैरी क्रिसमस सबको के नमस्ते, जय मसीह, जोहार और गोर लागी। रौरा मन के क्रिसमस कर बहुत बहुत बधाई है और क्रिसमस कर अवसर में मैं छोटे बड़े क्रिसमस कर वचन लेके रौरा मन कर पास में आओ, जे कि मती से है के और मती में ऐसा लिखल है 1:21 में, वो पुत्र को जनेगी, तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वह अपने लोगों का उनके पापों से उद्धार करेगा। तो यीशु मसीह हमी कर लगिन ई दुनिया में, हमी कर पापों से उद्धार करे कर लगिन ई दुनिया में जन्म लेलक। नहीं, यहाँ लिखल है वचन में कि एगो बालक देवल चाहिए हमी कर लगिन और एगो बालक यीशु मसीह हमी कर लगिन ई दुनिया में उद्धार कर्ता कर रूप में जन्म लेलक आइज हमी कर लगिन। नहीं तो रोरे मन के क्रिसमस कर का मतलब है के रोरे मन कर लगिन क्रिसमस से का समझला? एगो छुआ जन्म गेला, यीशु मसीह जन्म गेला, या फिर कर से कुछ और? तो जब मैं वचन पढ़ो ना, जब क्रिसमस के बारे में मैं सोचो ना, क्रिसमस मोर लेकिन का है क्या रोरे मन बताए, रोरे मन के मैं बताए चाहो ना। सच में अगर दुनिया में हमें देखो भले हमें मन क्रिसमस आवेला और हले घर के सजाइला, शॉपिंग करेला, अच्छा पकवान बनाएला, नाचिल गावे, लोगों की प्यार जताइला, बहुत लोग मने नहीं डोनेशन करेना, बहुत लोग मने नहीं दूसरों के मदद करेना, ये है के क्रिसमस। लेकिन सही मायने में क्रिसमस का है के सही मायने में यीशु मसीह है के सही मायने में यीशु मसीह कर प्रेम है के सही मायने में यीशु मसीह जे हमी कर लेगिन ई दुनिया में अलग नहीं। हमें सब कुछ करब लेकिन यीशु मसीह के भुलाई जाब हल क्रिसमस क्रिसमस नहीं रही। हले केकरो बर्थडे पार्टी हो जाए नहीं, जैसे दुनिया में सब कोई जन्मे ना और यीशु मसीह भी जन्मलक, लेकिन उठो अलग रीति से जन्मलक, कुंवारी कर गर्भ से यीशु मसीह जन्मलक। जैसन यीशु मसीह कर जन्म तो नहीं एकदम सालों साल पहले भविष्यवाणी होए रहे, जब ओकर माँ बाप ई दुनिया में जिंदा नहीं रहन, जब ओकर दादू दादी ओकर खानदान ई दुनिया में जिंदा नहीं रहन, सेकर से पहले नहीं पीढ़ी दर पीढ़ी दर पीढ़ियों से पहले यीशु मसीह कर मसीहा ई दुनिया में आवे के ओकर बारे में भविष्यवाणी करल जाए रहे। और जिसन सालों पहले ओकर भविष्यवाणी करल रहे, ओहे घराने में, दाऊद कर घराने में, ओहे माई बाप एगो कुंवारी कर गर्भ से यीशु मसीह जन्म लेलक नहीं। और यीशु मसीह यहाँ का लिखल है, वो पुत्र जनेगी और तू उसका नाम यीशु रखना, क्योंकि वह अपने लोगों का उनके पापों से उद्धार करेगा। यीशु मसीह इसने जैसे रोरे मने हमी मने जन्म ले ही इस दुनिया में अपन जीवन के पूरा करब और खत्म हो जाब, एक दिन मर जाब, ओकर लेकिन जन्म नहीं ललक। मौज मस्ती करे कर लेकिन अपन करियर बनाए कर लेकिन नहीं शादी करे कर लेकिन जन्म नहीं ललक। यीशु मसीह परमेश्वर का परमेश्वर रहे और उठो परमेश्वर जे पवित्र परमेश्वर है के हमी कर लगिन अपने आप के कुर्बानी देवे कर लगिन, हमी मन कर लगिन अपने आप के बलिदान देवे कर लगिन, हमी के पापों के छोड़ाई कर लगिन, हमी के शांति देवे कर लगिन, हमी के मुक्ति देवे कर लगिन, हमी के अंधकार से छोड़ाई कर लगिन, हमी के रोगों से, हमी के चिंता से मुक्ति दिलाई कर लगिन और एक डिप्रेशन के छुटकारा देवे कर लगिन। यीशु मसीह इस दुनिया में आलग, वो हमी कर पापों से, हर कोई इस दुनिया में पाप के रहन प्रियो, हर कोई भी कह नहीं सकी कि इस दुनिया में मैं पाप नहीं कह रहा। अगर दुनिया में एक भी पाप नहीं रहता, कोई भी पापी नहीं रहते नहीं, हले यीशु मसीह के पैदा हो एक नहीं पड़ता कि इस दुनिया में, है कि नहीं। लेकिन यहाँ लिखल है कि वो पापों से उद्धार कराई कर लेकिन आया है। तो क्रिसमस नहीं बिना यीशु मसीह कर कुर्बानी कर, बिना यीशु मसीह कर बलिदान कर पूरा नहीं होवे। यीशु मसीह पैदा होला कि वो हमें कर लेकिन मोर जाए, ठीक है, वो मोरे कर लेकिन पैदा होला। और ई है के असल क्रिसमस, ओकर महिमा करे, ओके जाने कि का रीजन से यीशु मसीह तो ये मोर लेकिन पैदा होले, का रीजन से यीशु मसीह मोर लेकिन इस धरती में आले। जब वो आला खलो का लेकिन जगह नहीं मिलत रहे, एगो गोहाली घर में ओके जन्म ले पड़लक, राजाओं कर राजा के, प्रभुओं कर प्रभु के नहीं, लेकिन फिर भी उस सबके हाँ कहलक। सोचा यीशु मसीह एगो बालक के रूप में जन्म लेलक, लेकिन वो परमेश्वर का परमेश्वर रहे, ओके पता रहे कि मैं दुनिया में बालक के रूप में काले जात हूँ, वो मोरे कर लेकिन दुनिया में आलक। सोचा नहीं अगर यीशु मसीह मन बदल देता, नहीं मैं नहीं जन्म लेबू, मैं दुनिया में नहीं जाबू बालक के रूप में, मैं बलिदान नहीं होबू के कहतक, मैं क्रूस काट में मोई तड़पते तड़पते नहीं मरबू कहतक, हले कहा मेरे पास में उद्धार रहतक। का हमी कर पास में पाप कर क्षमा रहता। यीशु मसीह के पहले से पता रहे कि दुनिया में मैं जन्म लेबो हल मगे का का करे पड़ी, का सहेक पड़ी, का हंसी ठट्ठा मजाक सब कुछ के सहेक पड़ी, कितना मुके मारबेन और सताबेन सब कुछ के पता रहे। लेकिन फिर भी प्रियो रौरे मन के और मोके माया इतना करलक कि रौरे मन कर लगिन और मोर लगिन सब कुछ सहे कर लगिन पैदा होला। ऐसी बहुत बड़ी और सच्चा बात है कि ये पवित्र बात है कि और पावरफुल बात है कि यीशु मसीह जन्मलक मोरे कर लगिन, तड़प तड़प के मोरे कर लगिन, सताए कर लगिन, बेइज्जत होवे कर लगिन और मोर लगिन। सही मीनिंग ये है कि का लेकिन ऐसा हमी मने देखिले के खो दिल दुखाही, के खो चोट पुगाही, के खो हमी मने बुरा कही, झूठ बोले, अपन अपन हृदय में झाँक के देखो हमी मने उस सब चीज़ों से हमी के बचाई कर लेकिन छुटकारा देवे कर लेकिन यीशु मसीह जन्म ली है। एज मोर मोर लगिन ई है कि यीशु मसीह का जन्म एज नहीं। यीशु यहाँ लिखला है अगर हमी मने मती 1:23 में देखो, एक कुंवारी गर्भवती होगी और एक पुत्र को जनेगी, उसका नाम इमानुएल रखा जाएगा, जिसका अर्थ है परमेश्वर हमारे साथ है। हमें के कभी नहीं छोड़े कर लगिन यीशु मसीह हमें कर लगिन जन्म लग। परमेश्वर हमेशा हमी कर साथ रहे कर लगिन। हमी मन जे उकर घराने कर नहीं रही, हमी जे उकर लोग नहीं रही, नहीं हमी मन पापों में पड़ल रही, तकलीफ में, बीमारी में, कंगाली में, उस सब से बचाए कर लगिन इस दुनिया में, इस जगत में पैदा हो लग। और यीशु मसीह सच में जब हमें मन अशांति में रहिला, रोगों में रहिल, पापों में रहिल, ओके विश्वास करेल, उस सब से छोड़ाइला, उस शांति कर दाता है के नहीं। और एगो गोहाली कर घर में जन्म लेलक। एज मैं रोरे मन के एहे उत्साहित करे चाहूँ ना कि यीशु मसीह के बारे में सोचा और असल मीनिंग परमेश्वर से पूछा, प्रभु सच में असल मीनिंग का है कि क्रिसमस कर नहीं जन्म दिले तो जन्म हो दिले 25 दिसंबर अलग पार्टी कर दिली, नाइस दिली, टेक दिली, लोगों के गिफ्ट दे दिली, इतने नहीं। लेकिन यीशु मसीह तोय कोनो कारण से मोर जीवन में आले, ये दुनिया में जन्म ले ले। धन्यवाद प्रभु, ओ महिमा पावे कर योग्य है के 25 दिसंबर क्रिसमस परमेश्वर के महिमा देवे कर समय है के। वैसे तो हर समय परमेश्वर के महिमा देवे कर है के, लेकिन खास करके इस समय है के हमें मन ओकर जन्म की याद करब, उस जन्म कर रीजन की याद करब और ओके महिमा दब, ओके धन्यवाद दब। नहीं ये है के मोर मायने में मैं ई समझ लो, मैं ई सीख लो क्रिसमस से। नहीं रो रे मने भी कमेंट कर सके कि रो रे मन कर नज़र में, रो ने मन कर विश्वास में काहे के क्रिसमस। लेकिन सच में यीशु मसीह हमें कर लगिन जन्म लेलक कि हमें के पापों से, अंधकारों से, बीमारों से, हर एक चीज़ों से छुटकारा देवी कही के नहीं यीशु मसीह ठो जन्म लेलक। ओ राजाओं का राजा है के, ओ प्रभु कर प्रभु है के, और हमी कर लगिन जन्म लेलक। और ई एगो खुशी कर संदेश है के छुटकारा देवे कर लगिन, बचाए कर लगिन, बीमारों से चंगा करे कर लगिन यीशु मसीह ठो दुनिया में एगो बालक कर रूप में आलक और हमी के सब कोई के छुटकारा दिलक। और यहाँ यूहन्ना 3:16 में लिखला है नहीं कि परमेश्वर ने जगत से ऐसा प्रेम रखा कि उसने अपना एकलौता पुत्र दे दिया। के हेला एकलौता पुत्र के यीशु मसीह के हामी कर लगिन, काले कि उठो प्रेम कर लग नहीं, इठो सिर्फ क्रिश्चियन मन के नहीं लेकिन सारा जगत कर लगिन कहत है। जे हरे यीशु मसीह के पूछबो नहीं करे, यीशु मसीह का नाम भी नहीं सुने, उकरो लेकिन यीशु मसीह के दे जुई के यीशु मसीह सब कर लेकिन सारा दुनिया, सारे दुनिया कर लोगों कर लेकिन अपने आप के कुर्बान के रे, अपन जान के दे है, मोर के जी उठे। और कहा के हेला कि जे कोई भी ओकर ऊपर विश्वास करबे वो नाश नहीं होवे लेकिन अनंत जीवन पावे। और हमी के अगर हमी मन ओकर ऊपर विश्वास करेल, ओकर जन्म कर ऊपर विश्वास करेल, ओकर जन्म कर रीजन नहीं, वो जन्म के मोर गेलक ओकर बारे में विश्वास करेला और मोर के जी उठलक के विश्वास करेला, यीशु मसीह हमी के अनंत जीवन देवी। हमी के ई दुनिया में तो बहुत सारा आशीष पावेल यीशु मसीह मेरे के, प्रार्थना करके हमें मन चंगाई पावेल, प्रार्थना करके शांति पावेला, प्रार्थना करके हमी कर रोगों से छुटकारा पावेला, पापों से क्षमा पावेल। लेकिन इतने तक नहीं, यीशु मसीह हमी के प्रॉमिस करे कि हमी मनो के ऊपर विश्वास करेल तो पापों से क्षमा पाए के अनंत जीवन पाओ। और ई गुड न्यूज है के, ई शुभ संदेश है के, और इस बात कर लेकिन यीशु मसीह दुनिया में आलग। तो मैं रोरे मन के यहे उत्साहित करबो कि अपन दिल में रोरो मने यीशु मसीह के फिर से एक बार स्वागत करो नहीं। जैसन यीशु मसीह चरनी में गोहाली घर में जन्म लेलक। जब गोहाली घर में जन्म लेलक, उ गोहाली घर अच्छा नहीं रहे, गंदा रहे, साफ सुथर नहीं रहे, राइट? लेकिन जब हुआ जन्म लेलक नी, ओकर बाद में एखन यरूशलेम में उ जगह के कितना सुंदर बनाई जोइखेन। ऐसा हमी कर जीवन भी, हमी कर हृदय भी सुंदर निखे। पाप से, बीमारी से, रोग से, डिप्रेशन से, इस दुनिया कर बहुत सारे चीज़ों से भरल है हमी कर दिल। और हमी कर दिल एगो चरण का गोहाली घर करना है के स्वागत करो। चला हमी के यीशु के स्वागत करब, कहब कि प्रभु मोर दिल में, मोर जीवन में नया सिरे से जन्म ले, ताकि मोय नया जन्म ले पाबू, ताकि मोय फिर से नहीं नया जीवन पावे सकबू। हमी कर पापों कर लेकिन छुटकारा देवे कर लेकिन बचाए कर लेकिन ये दुनिया में आहिस पिता, मोके फिर से एक बार क्षमा कर दे मोर अपराधों के। नहीं मैं अगर बीमारी में आई तो प्रभु मोर बीमारों के क्षमा कर दे। निराशा में आई तो प्रभु मोके आशा दे, मोके शांति दे कि हमें मने यीशु मसीह के आपन जीवन में स्वागत करे सकीला, ताकि उठो हमी के सहायता करी, मदद करी और यह समय है कि ओकर अपन दिल कर, अपन जीवन कर प्रभु और राजा बनाए कर लगिन। ई है कि असल मीनिंग क्रिसमस कर नहीं कि प्रभु के हमी मने अपन दिल में स्वागत करब फिर से एक बार और अपन जीवन में ओके बढ़े देव, अपन हृदय में ओके बढ़े एकदम। यीशु मसीह जन्म लेलक और बालके तो नहीं रहलक नहीं, लेकिन वचन में लिखल है वो सब में, बुद्धि में, ज्ञान में, हर एक क्षेत्र में बड़े होते गेलक। हमें उनके प्रभु के अपन हृदय में बोलाए के अनु नहीं ओके स्वागत करके अपन हृदय में ओके बड़े करे के, मतलब सीखते जाए के, ओकर महिमा करते जाए के, ओकर बारे में जानते जाए के, ओकर कुर्बानी कर बारे में जानते जाए के, कर अपने आप के ओकर इच्छा कर अनुसार बदलते जाएगा है। ई क्रिसमस है के। तो मैं रोरे मन के यह कहबो, अगर रोरे मन अशांति में आही, अगर रोरे मने पाप में आही, अगर रोरे मने बीमारी में आही, हर प्रकार कर तंगी में आही, यीशु मसीह कर पास में जाओ, यीशु मसीह के पुकारो। नहीं क्रिश्चियन बने कर जरूरत नहीं के ओकर, लेकिन सिर्फ यीशु मसीह से प्रार्थना करे के कि यीशु मसीह मैं पापी आहो, यीशु मसीह मैं बीमार में आहो, मोके क्षमा कर, मैं तोर नाम के विश्वास करो ना। आज ये है के और यह गुड न्यूज के मैं रोरे मन के पास में देवत हो कि अब खन भी हमें के पास में आशा आहे, यीशु मसीह में आशा आहे कि चाहे मोर जीवन जैसन भी आए, यीशु मसीह वो जीवन के बदले सकेला, नया जीवन देवे सकेला। और का कहते जे मोके विश्वास करी वो नाश नहीं होए लेकिन अनंत जीवन पावे। एज ई है के क्रिसमस, ऐसा हमें के अनंत जीवन देवे कर लेकिन मुक्तिदाता ठो, उद्धारकर्ता ठो, शांतिदाता ठो, प्रेमी परमेश्वर ठो जन्म लई है। ई है के क्रिसमस मोर लगन प्रिय रोरे मन कर लगन क्रिसमस का है के। आई मैं आशा करूँ कि ई वचन से रोरे मन के बहुत ही आशीष मिलक होई और आशा करो ना कि ई वचन बहुत ही आशीष करे रोरे मन के। यीशु मसीह कर जन्म ओकर मृत्यु ओकर बिना अधूरा आहे, ओकर सताल जाल कर बिना अधूरा आहे। और ई बात के मैं चाहन कि रोरे मन मनन करूँ और सोचूं एक बार। नहीं हमी मने जे रीज रंग करत ही, हंसी खुशी करत ही, नाचत ही, डेगत ही, यीशु मसीह कर कुर्बानी कर बिना हमें करे नहीं सकती। यीशु मसीह कर जन्म हुई है, जन्म पर्व के कि हमें मन खुशी मनाए नहीं सकती, लेकिन यीशु मसीह तो पैदा ही होलक मोरे कर लगिन, उठो मोर के जी भी उठलक से, लेकिन हमें मने ओकर जन्म के मनाइला, खुशियाँ मनाइला। प्रभु ई वचन से रोरे कर जीवन में शांति, आनंद और भरपूरी में खुशियाँ लेके आवे बोल के मैं दुआ करो ना। धन्यवाद देखे कर लगिन, अगर अंत तक देख दे ही रोरे मन के बहुत धन्यवाद आहे। और मैं चाहो ना कि रोरे मने ई वचन कर बारे में सोचूं और प्रार्थना करूं, प्रभु के अपन जीवन में फिर से एक बार 25 दिसंबर के स्वागत करूं, क्योंकि मैं चाहो ना नहीं मैं चाहूँ कि मैं खुद भी प्रभु के फिर से एक बार स्वागत करबो अपन जीवन में, अपन पाप ओकर क्षमा मांगबो और के बहुत ज़्यादा मोर प्रभु कर प्रभु के अपन दिल में बसाए के ओकर महिमा करबो। ई वचन से रोरे मन के बहुत आशीष मिलो। बहुत बहुत धन्यवाद देखे का लगिन। जय मसीह, मैरी क्रिसमस और प्रभु हर कोई के आशीष देवो इसी वचन से। Bye bye.